भैया हो रही त भैया भोला रउआ बानी जी कहिया के हरदी जो बले तब घर से भागल रहलू जब तक घर से भागल रहलू कहां करलू मकोड़ा मारे बदाम करे हे जा हरदी लगाए खातिर तुम जोहत न तोर बेदाम लग गइल ह जब देखा हगही के चक्कर में पड़ रहलू तोरा माई ना है रसलतिया छिनारे रे हमरा माई मर गल तू दूसर हाउ तार बात सारे हई त का लेकिन हई माईए नु काहे को हम तक माई घूम का ता नाम धो के कह देम नाम धो देम वो फूल झाड़ कहीं की फूल झरिया रे तोर माई के भगवान वो करो अब हम अपन गांव से साड़ी ना भेजवाई गोल लगाई बात सफा बा रे बीप लगा रे तहर सड़िए खातिर जिया तनी कफन भेजा दी हां हेने बोल के पसार के हे तंगरा पसार दो तो कैसे लगाई हे तरबुला की चुपचाप पठन से ए मम्मी लगाई लकवा मार देलस का चुप बानी हां चुपे रही आप बोली मत पाला लाई रे अही मैया हरदी माने पाला लगी जा जा के गढ़ा में डुबुकिया मार लू मछली मारू तो ना पाला लगेला मामा मामा भैया हो हेन तक तन हेने मुहा देखू हंसी खुशी से चेहरा भैया हो राहुला भैया धना रउआ बानी जी कहिया के हर जातन छिनरो हरदी लागी हरदी ना लगाई ई तार माई के बियाह कर देती जनती तो अपने माई के बियाह करवा ना दही अरे काम करा जा दादा ओके दे 31 में मार्च बियाह वाची ना तो तारो विदाई होई में कहना दे तो कह दिया तो हरे तो बात ना हम नत लगा हेनिया लगाने यानी हेनिया मत लगावा हम लगा का मम्मी आप उहे कहतनी गोल बौरा हिया ज्यादा चुपचाप धीरे-धीरे लगा उ कोसे कोसे भागल हिया पकड़ के लिए हिया बता बुझ गईनी ना मुंह देहली का ना होई हम कर चौकोय पे मुंह देहली कौन ठीक मुंह संदेची के भरोदा भेतावा चौके पर धरेला पेतावा मम्मी आप गाना गाई बहुत ही होता है गीत गाई ना गीत गाई तोर हरदी मोर हरदी एके में मिलाओ रे जल्दी जल्दी छिनारी हमके हरदी लगाओ रे जा तोहर एक जरूरत रहला गैला के हमने के मुंह कहां सियल पे मुंह आता ठीक बा मत दे मुंह धुधुनवा निकाल के बहरी पी गा समसु पापा हो अपना पापा धन रउआ बानी जी कहिया के हरदी जतन कइले बानी जी अरे हमारो नेहा बेटिया त सुकवारी जी सहारो ना डाला हरदिया के जी छलो ना जाला हरदिया के झाका जी भैया हो रही त भैया भोला रउआ बानी जी कहिया के हरदी जो बले रउआ बानी जी हमारो पगली बेटिया त सुकवारी जी सहलो ना जाला हरदिया के तोर माई के लासा जी लासा भोसरी वाली लासा लासा लगा ले सचिन खुश हो जासा ये लूर तोरा केहू के जाई बोले नहीं है गांव में है हां यही से लगावल जाता ना एने सुरा ससुरा में जइहा त सास ससुर के सेवा कर हमरा यार के एक सेट कपड़ा दे दिया जाइम त मारुतिया से उतार के खाली घरे ओकर भेंट कर अबे बोला ले हम तोरा कुकुर पूछे ला गली के एक बार खले पानी जोन हम जौन रखले से जना के ना गरम फुटल उहे रखले नहीं ओ घा भइलवा ओकरे के रखले बा हां जा फोरे आवा ओकर के कहां बाटे फोरे वाला घर परिवार तू ही तो फोरे वाले बाल
ए कन्या आज चुमावन करा देवी जी के। चुमलो बेटी चुमलो चुमाने लगा दिन है 1 2 3 है ये झंडा के दिन है 1 2 3 है ठीक से होगी ना। चले मन से हेतरे गाड़ी गावा गाड़ी चुमले चुमले आजारिया ये गौरी कोनो कितने के बालाटी में डूबल बाई नार झीला हिलाल बा बालाटी में डूबल बाई नार झीला ओही बालटिया में अंजलिया नहाल ओही बालटिया में अंजलिया नहाल रमतरिया के फाटल कमाल बोला सारा रा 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 हाथ चुकी जी सारा बाबा का रे तुर माई के बोली कन्या आगे चुमावन गीत कन्या हम कोनो गाई न मन हमार भी हम कोनो गाना गाई चुमी चुमी एक चुमली बियाह के दिन सेद गाना गावेला मूड गाना गावेला रोमांस गाना गावेला डीजे या हम कुछ गा देते हैं तोहर मुंडे होली गीत गाई डीजे डिकड़ डिकड़ डीजे अभी डीजे अभी मड़ावा में हला भले अंजलिया के चुमे के काना मशीन रो लाजरिया पारार हमरा भैया के लेके लाजरिया पारार हमरा पापा के ले बागो के लेके फरार हो जेबे छी ना रहता है पापा के लेके हम भागत ए का चुमावने तो हम लोग कर लेना भाई भोज भत्ती ले खियावा जा माना बा मैं हारो फिर आई माना बा हमारा आज मन नहीं के तू जा हो ये दादा बार बबे मुआ फूट जाई के हुआ तुम भाई भैया हमन अच्छे तू चल जाए तोर मर्दा हो। काम किछ के करी हमरा रख लाए ना ती हमरा हम पापा मिलते मिलते रोए हमसे आइल बारी हमार जान आज हरदी से लताइल बाली चुप रह रानी तू चल जाए उठे ना लगी दिमाग लगावती है कि हम का बताएं पूछ ले मोर और के बहन के कह सके ना अरे मिलते मिलते मिले हमसे लगावा आइल बारी हमार जान बारी हरदी से लताइल जानते बाड़ू का मेरा बा पलंग दिया था हम लोग पलंग पर कलेवा ना पलंग पर रे हराम जाती बोला भाई दे। से तू का कहत रे मई अब ना कर बार चुमबे करब अब जमुना में जाके गंगा जमुना में पलंगवा ले ले पैसा वैसा दे चल के जे पैसा ले बनी बैग खई हम भी छम महाराजा में दीवाना पलंग चाहिए मन हो हाथ गइल लगा बा देबू सेट हो चली गइल जल्दी लेके चली तोर गलती रे छिनरी तोर गलती के खुला के वाड़ी सुमेर होले चोर चाली में कन्यादान कर रही हूँ हमनी के जरूरते नहीं कि वो अपने से कुल रस्म कर लेही ओइसन सब बेटी कुछ। पैदा कइलही बानी पैदा क के राणो तो मर गईली तहार सास अब हमारा ऊपर थोप देहली देखन तो भाग जी पूरा गांव गली में कहे कि हमार हरदी लाग गइल हमार हरदी लाग गइल देख ल जा क्यों ना कर रे अरे तरिया के ह छिनरो केने गइलो कौन सरवा चिल्लाता कुकुर लेखा और माई के बिया भोसर कोनिया तक तो हम हेनिया बामी पूरा हरदी से लेटाइल बाड़ू हो का करे आइल हवे हम नहीं तू एलो हमरा घरे तार घर हम बिया होता बियाह होता मेरे आइल है तरह से तब तो लवर है काक मिलैली ह का हो हमार भाई लागम गांव घर के नहीं हम तो रखले बानी कोनो सुनी ह से तकर बियाह हो कर्जी पागल कहीं के सरकार नाम दागे रखले बानी हाथ नहीं उठावल ये से तार शादी होता खुशी खुशी गांव छोड़ के चल जा हमनी का आजाद जिंदगी जियल जाओ आय रे बाप रे छो दे जाए से पहले दर्द का बात देबू ई का रे ऊ का ब्लैक में ई माइक ले लही पूरा दुनिया सुनेला बोले नी त हम तो के दे गिफ्ट का दे का आइलू ह हमारे नहीं बतावे कि हमार बियाह होता जानकारी बा हमरा के बतैले हो पूरा गांव में हरिया तहारा लेखा आदमी के जितना बियाह छिपा बर्तन तोर बियाह में चढ़ल होई पूरा लेके ही हमारा घर है तू कहे? ओई में खाना दिया तो रखे अरे बात का बा बोला ना काइलू ह बहुत भच्चा लागे आ छोड़ा दे तनी आज के बाद हमार बियाह में खा ले हमर रोहिता के बियाह में आज बार धक के तंगरिया घींच दे अच्छा मुछी भात खाए खाते लो बोलावे मोछ ने के बनल हमार घरे फुलौला बनल कहत बा। में से मुछी भात बनल बा फुलौर मोछ बा हम ही घरे भाई हां फुलौरो बनल बा तहारा घर के हम फुलौरा ना खाई काहे जीवन भर याद रही
भूल ना पाइम खा लेम त याद बा वो दिन पिछवाड़ा हमर दांते धोले रहू 6 दिन हमर सुई लगा रही कुकुरा वाला तू जा तेरा घर में भोज खाए ना जी चल ओ माई चल भोसड़ी वाला चल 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 देखा हमर माथा सनकेला ना तो जान लू पवन जा तनी डुगुआ के यहां का हम देखा दे छिंदा उ जाला कि तू जाले के कहां लेकर घरे जाते हैं भोज खाए